हुननि खे चओ ख़बर आहे गज़ब आहिनि सितम आहिनि असांजे रूह ते कारा अज़ाबनि जा क़दम आहिनि। धिकनि खे निंड नाहे का कंडनि में सिंध फाथल आहे चंबनि में दाह केदी आहे हवा जी छेर लाथल आहे। खॼनि था इश्क जा पेरा खुटनि था रोज़ मक़्तल ते पुॼे थी आस जी हरणी उञायल नेठि दलदल ते। थियूं था जाग जा कांदी छणूं था ज़र्द सोचुनि में कोए थी रोज़ ॼण काती अचनि था चीर जज़्बनि में। सफ़र जी सींध में हाणे रहे थी धूड़ दर दर जी ख़बर आहे ज़री नाहे असां लाइ का वफ़ा बर जी। तॾहिं बि दर्द में मुर्की हुननि खे चओ ज़रो बीहनि तॾहिं बि दर्द में मुर्की हुननि खे चओ ज़रो बीहनि ज़रो भुणकनि ज़रो महकनि समूरे सोग खे ॻीहनि। दराड़नि जूं सुणी वायूं उन्हनि जे हाव खे सम्झनि बबुर जी छांव खे सम्झनि पिरीअ जे नाव खे सम्झनि। बबुर जी छांव खे सम्झनि पिरीअ जे नाव खे सम्झनि पिरीअ जा जाग पंहिंजी आहे उहा ई जिंद पंहिंजी आहे उन्हीअ जे सूर खे सम्झनि विसारियल गीत खे सम्झनि। ऐं सम्झनि सांझ मिलणी आहे हिजर जे वारदातुनि खे सम्झनि सांझ मिलणी आहे हिजर जे वारदातुनि खे। हुननि खे चओ अजाया आहिनि छॾे ॾियो आबगातुनि खे। हुननि खे चओ ॿिन्हिनि खे चओ पननि खे चओ सॾनि खे चओ ज़ंगियल ज़ंजीर जे आहिनि उन्हनि खे टोड़णो पवंदो जियापे जो वचन हर हर बदन में ॿोड़णो पवंदो। जियापे जो वचन हर हर बदन में ॿोड़णो पवंदो उदासियुनि ऐं दगाउनि जो कड़ो ई खोलणो पवंदो। हुननि खे चओ संभाले दिलि नओं हल ॻोल्हणो पवंदो तॾहिं वेरी गिलाज़त जो गहरियल घाट ई टुटंदो तॾहिं हिन राति कारीअ में सभाॻो चंड को फुटंदो। हुननि खे चओ हिननि खे चओ हुननि खे चओ सभिनि खे चओ।